जी आ गई स्कूल में? तैयार होण लाग रही सै। भाई, मैं जाऊँ कॉलेज। हाँ, ठीक सै बेबे, जा। ठीक है भाभी। हाँ, ध्यान तै जाइए। मेरी सुणे। तेरी ही सुणूंगा, पहला बता। मैं के न्यारी बताऊंगी, घर की ए बात करनी थी मन्नै तो। हाँ, बता, के बात करनी थी? थोड़ा इस छोरी कानी भी ध्यान दे ले। छोरी कान ध्यान दे राख्या रे, अच्छा पढ़ाण लाग रहा छोरी नै। बता, और के ध्यान दूं? पढ़ाण की तो ठीक सै, पर आजकल टेम कोनी इतना, बुरा टेम चाल रहा है। देख डिम्पल, मेरी बात सुण, जब माँ बाप जिंदे नै तो फेर अपणा भामें चाहे ना पढ़दी, अर इब छोरी के भी मन में न्यू आवैगी, देख मेरे माँ बाप होंदे नै तो मैं के बेरा कितनी पढ़ लूँ, नौकरी लाग जाऊँ। अपणी तो देखी जागी जिसी होगी। इस छोरी नै पढ़ा द्यां, पढ़ाई बढ़िया होगी ना छोरी की, किते नौकरी का सूत बैठ जाएगा अर फेर अपणा ब्याह देंगे। ए, हाय। राकेश। शुक्र है, पहचान तो लिया। आप यहाँ? आपसे मिलने का वादा नहीं किया था मैंने? ओ, अच्छा। और मैं मिलने के लिए आ गया। क्या यहीं बात करें? कहीं बैठ नहीं सकते? हाँ, हाँ, चलो। चलो, हम तो आपके साथ हैं। मुझे विश्वास नहीं था तुम आओगे। अब तो हो गया होगा। थोड़ा थोड़ा। अब भी थोड़ा थोड़ा? पूरा विश्वास कब होगा? क्या पता। अब भी नहीं पता? मैं बताऊं, शादी के बाद। अरे, शर्मा क्यों रही है? कुछ नहीं। कुछ नहीं। चलो, मैं कॉलेज के लिए लेट हो रही हूँ। अभी क्लास में जाना क्या जरूरी है? कॉलेज ही तो है। जरूरी है। अच्छा, पढ़ने वाली लड़की है। फिर कब मिलेंगे? बता दूंगी। चलो, बाय करने को मन तो नहीं करता। कोई बात नहीं। भाभी, उरै आओ, अरे बैठो। ले, बैठ गई, बता। एक सेकंड। अच्छा भाभी, नू बताइयो, छोरा किसा का है? छोरा तो सुथरा है। कौन है यो? यो मेरा फेसबुक फ्रेंड है। तेरे गैल पढ़ै है? ना, ना, पढ़ै कोनी, इसके बारे में तो मन्नै बेरा कोनी, लेकिन बस फेसबुक पर म्हारी बात होया करै। तू म्हारी माटी कुटवावैगी, फेसबुक के फेसबुक सै यो। भाभी, रहण दे ना, तू तो पुराणा ख्यालात की है। ख्यालात तो धरे के धरे रह जाएंगे, तन्नै ना बेरा। चल छोड़ भाभी, नू बता, इसकी और मेरी जोड़ी किसी लागेगी? जोड़ी? क्यों गया भाभी? तेरा भाई धरती पै तै खो देगा, तन्नै भी अर मन्नै भी, बणा देगा जोड़ी। तू नू बता, कितनी थारी बात बध री है? भाभी, कुछ भी कोनी ऐसा, बस हम तो जाणा हां, ना तो हम मिला ना कुछ और। मिली कोनी तू, अर तू उसनै न्यू कह सै मेरा दोस्त सै। फेसबुक पर बतलावै या, अर नाक कटवावैगी म्हारी या, दिखै था मन्नै। अरे क्यां तै गरम हो रही है, हैं? के गरम ना हूँ मैं इब? गरम ना हो, मेरी बात सुन ले। तेरी घेटी नै बोच के मार दूंगा। तन्नै छोरी क्यां पर रख रहा है? हाँ, ये लाड़ सै तेरे। मार दे मन्नै तो तू। ना, ये लाड़ सै तेरे। खबरदार सै, छोरी नै मार देगी। क्यां तै मार छोरी तन्नै? सुण तो ले। हाँ, बोल। फेसबुक पर बतलावै वा। जी हाँ। हाँ, आज फोटो दिखावै थी मन्नै, न्यू बोली बता या छोरा किसा सै। तेरे को की है बात? हाँ, मेरे आगै कहवै थी। अर मन्नै छोरा न्यू आया, न्यू बोली, म्हारी जोड़ी किसी की लागै है। तेरे तै कही जिया नै? हाँ, मेरे तै कही है। जिया, उरै आ। हाँ भाई। के कह तेरी भाभी? क्या हो गया? के हो गया? न्यू और बताऊं तन्नै के हो गया? तन्नै शर्म आवै किमे ना? तन्नै छोटी सी नै छोड़ के मरे थे माँ बाबू। यो दिन दिखाण खातर तन्नै वो करा था के? हैं? क्यों म्हारी नाक कटवा दी तन्नै? मैं तो इतना राजी हो रहा हूँ, इसतै बताणा तेरी भाभी नै, भाई छोरी नै ज्यादा वो ना करया कर, दुख ना दिया कर इसनै, पढ़ लिख लेगी या, नौकरी लाग गई ना किते, बढ़िया घर टोह दूंगा छोरी खातर। क्यों म्हारी नाक काटण पर तुल रही है तैं, हैं? तन्नै धर ली सिर पै तो या। सेक ले तू भी बीच में, ठीक सै, तेरा भी नंबर पड़ गया। अरे बेरा ना के के और ताने दुआओगी तैं मन्नै। मैं कहूँ थी, टेम सिर ब्याह दे इसनै, के करेगा, कलेक्टर बना के बना ले। ठीक कहती तू। ना, कितने दिन तै जाणै छोरे नै? बस कुछ महीनों से। कड़ का है? बेरा कोनी, फेसबुक पर। बेरा कोनी, या तो गलती कर दो थम, बेरा कोनी। 4 दिन फेसबुक पर बात करी अर बना लिया सब कुछ। अगला ने देखे छोरा किसा सै, के काम धंधा करे है, लाइन का सै के नहीं सै, खानदान किसा है, म्हारा खानदान में किते मिले सै के नहीं मिले है। नुए लो पुराणा ने, अर थम जल्दबाजी नुए करो हो। क्यों म्हारी माटी कूट दी? मर ले भीतर। अर तड़के तै कॉलेज जाणा बंद तेरा। काट दूंगा तने। अर बात सुन, बाहर कोनी लिकड़ण देणी या। खाणा पीणा, नहाणा धोणा सब कुछ उरे ही, ठीक सै? अर किम्मे भी बात लागे ना, बेशक डंडा ले ले अर इसकी खाल ने तार दे, इसका कॉलेज जाणा बंद। न्यू ही करणा पड़ेगा। हाँ, बस। जद इज्जत बतेगी म्हारी तो। किसी इज्जत होती, नाक कटवा दी छोरी ने। कर ले काम धंधा, चल तू खामखा। हेलो, हाँ, नहीं, मैं नहीं आ सकती। हाँ, नहीं, वो पता है, नहीं, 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 वो भाभी भी है ना, फिर अकेली रह जाती है और फिर घर का काम भी करवाना रहता है, इसलिए। नहीं, नहीं, नहीं यार सुनीता, मैं नहीं आ सकती। ठीक है। किसकी शादी है? शादी वो मेरी फ्रेंड की शादी है, कॉलेज में साथ पढ़े है। फिर चली जा, नाटे क्यों थी? फिर नू ही मतलब, तम भी अकेले रह जाओ और भाई भी नू डांट मारेंगे, गुस्सा करेंगे। तेरे भाई ने है ना, तू कैद ना करी घर में, अगले कती आणा जाणा बंद कर दिया। तेरे भाई ने मैं आप समझा दूंगी, ठीक है? अर ब्याह में जाया करे छोरी छापरी। मेरे धोरे पैसे भी कोनी। फिर तन्ने के पैसे ल्याणे सै, हम बैठे रे। ठीक है मेरी प्यारी भाभी। न्यू ना करया कर, ठीक है? ठीक। जा, और जाण की तैयारी कर, पैसा की चिंता ना कर। ठीक है। जा। हाल क्या है मेरे दिल का, ये तो बस मुझको पता है। अरे यार, कितना टाइम लगाते हैं? क्या हुआ? क्या हुआ? अरे कुछ तो बोल, क्या हुआ? चल बैठ, बैठ। क्या हुआ? राकेश, शायद अब ये हमारी आखिरी मुलाकात हो। जिया, मैं तेरे बगैर मर जाऊंगा। तो मैं क्या तुम्हारे बिना जी पाऊंगी? तो अब हम क्या करें? मुझे नहीं पता। हम शादी कर लेते हैं। ये क्या बोल रहे हो आप? हाँ, मैं सही कह रहा हूँ, शादी कर लेते हैं। घर वालों की मर्जी के खिलाफ? घर वाले हमें मिलने नहीं देंगे। प्लीज जिया, हम शादी कर लेते हैं। ऐसे कैसे? हम कोर्ट में कर लेते हैं शादी। हाँ, कोर्ट में शादी करेंगे। हम दोनों एक दूसरे के बगैर नहीं रह सकते। प्लीज। हाँ जी, बोलो। वो हम शादी करनी थी। तो भाई। आज से आप कानूनी तौर पर पति पत्नी हो। ठीक। अरे आप? मुझे नहीं होना था। अरे नहीं, नहीं। अच्छा, आप अपने घर वालों से कब मिला रहे हो? अरे यार, घर वालों से मिला देंगे, पहले हमें तो अपने चांद का दीदार कर लेने दो। फिर भी। हाँ, चलो ठीक है, एक काम करते हैं, पहले हमारे मेहमान आए हुए हैं, उनसे मिलो। मेहमान? खास मेहमान हैं। अच्छा। हाँ, जल्दी आओ। ठीक है, मैं अभी आती हाँ, ठीक। अल्लाहू अकबर, अल्लाहू अकबर, अल्लाहू अकबर। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। ऐसे नहीं, जैसे मैं बैठा हुआ हूँ ना, ऐसे बैठो। ये माजरा क्या है? मैं कुछ समझ नहीं पाई। मैं तुझे बाद में समझाऊंगा, पहले जो मौलवी जी कह रहे हैं वो कर। मौलवी जी कह रहे हैं वो कर? राकेश, ये हमारा धर्म परिवर्तन करवा रहे हैं, ये हमें नमाज पढ़ा रहे हैं। चलो, चलिए यहाँ से। कहाँ जाओगी बेगम साहिबा? अब तुमसे क्या छुपाना, तेरे शौहर का नाम इकबाल है। अरे घबरा मत, इकबाल और कोई नहीं, इकबाल तू है। कुत्ते कमीने, तूने मेरी जिंदगी बर्बाद कर दी। तेरे पीछे मैंने अपना घर छोड़ दिया। तूने मेरे साथ बहुत बड़ा धोखा किया, बहुत बड़ा धोखा किया तूने मेरे साथ। अबे उठ और मेरी बात कान खोल कर सुन। हम इश्क नहीं करते, हम केवल बेगम बनाते हैं, बेगम। तू तेरे इस कर्म को मर्दानगी बोलता है? तू भड़वा है, भड़वा। ए, इधर आ। जी भाईजान। इसे कमरे में रोक दो, जब भूख लगेगी ना, अकल अपने आप ठिकाने आ जाएगी। जी भाई। मौलवी साहब, मेरा वो पहले लड़की को बना और अल्लाह ताला तुझे जरूर कामयाबी देगा। बहन, खाना खा लो। मुझे नहीं खाना तुम्हारा ये खाना। तुम लोग गंदे हो और तुम्हारा मजहब। बहन, ये गाली तो मत दो। हमें हमारा मजहब ये सब नहीं सिखाता। हमारे मजहब में आतंकवाद नहीं है, बैर भावना नहीं है। क्या अशफाक उल्ला और भगत सिंह आज़ादी के लिए साथ साथ नहीं लड़े थे? क्या हम सब ईद के साथ साथ दिवाली नहीं मनाते? हम सब एक दूसरे के त्योहारों में मिलजुल कर शरीक होते हैं। वो तो धर्म के ठेकेदारों और नेताओं ने हमें आपस में बांट दिया है। ये एक बहुत बड़ा षड्यंत्र है और ये सब समझ नहीं रहे हैं। काफिर! काफिर? काफिर मैं नहीं, काफिर तो तुम लोग हो भाईजान। क्या कभी कुरान की एक भी आयत पढ़ी है? नहीं पढ़ी। तुम लोगों ने केवल आतंकवाद की शिक्षा ली है, आतंकवाद की। अगर हमारे मजहब में किसी की बहन बेटियों के साथ खिलवाड़ करना लिखा है तो हाँ, मैं काफिर हूँ। विदेशी मुल्कों के तलवे चाटकर अपने देश के साथ गद्दारी करना अगर हमारे मजहब में लिखा है तो ऐसे मजहब को मैं नहीं मानता। और हाँ, मैं काफिर हूँ भाईजान, मैं काफिर हूँ, मैं काफिर हूँ, मैं काफिर हूँ, मैं काफिर हूँ भाईजान, मैं काफिर हूँ भाईजान। उस शर्म या अल्लाह, नसीहत बख्शना भाई। या अल्लाह।